तब फाइनली दोस्तों रौरा लोग के बीच में पावर स्टार पवन सिंह के देवा नीलकंठ यानी शिव महापुराण रिलीज हो गइल बाटे। बजाओ ताली। तो आज हम बात करे वाला बानी ओकरे बारे में। तो नमस्कार प्रणाम दोस्तों, रउआ देखत बानी बिहारी बाबू डीके राजा। तब बना रही पूरा वीडियो में, और अभी तक हमारा चैनल के सब्सक्राइब नहीं कैले तो कर ले। एक तो लाइक और शेयर ठोक दीजिए, महाकाल का दबा के लाइक और शेयर ठोक दीजिए, 5000 लौटे दिख जाना चाहिए। फाइनली डेट के साथ रौरा लोग के बीच में पवन सिंह के देवा नीलकंठ यानी शिव महापुराण बहुत ही प्रॉपर भक्ति भजन संग रिलीज हो गई बा ग्लोबल म्यूजिक जंक्शन से। तो अभी तक रौरा लोग नहीं खींचा देख ले तो एक बार जाके ग्लोबल म्यूजिक जंक्शन पर देखी जा। और हम बता दी देवा नीलकंठ के कि एक गाना के लिखले बाड़े सत्यवीर सिंह और म्यूजिक देले बाड़े छोटू रावत, और गाना प्रॉपर भक्ति गाना बाटे और गाना के म्यूजिक में भी बहुत बेहतर बाटे और लिरिक्स भी बहुत बेहतर बा। तो अभी तक रौरा लोग नहीं खींचा सुन ले तो जाके एक बार ग्लोबल म्यूजिक जंक्शन पर सुनी जा, कहीं से कि पावर स्टार बहुत ही बढ़िया अपना मधुर आवाज में गईले बाड़े। तो जाके एक बार गाना के जरूर सुनी जा और बहुत ही प्यार दुलार दीजिए।